जय झूलेलाल। मुंहिंजो नालो जयदित्य ललित कुमार आहे। अॼु मां तव्हांखे हिकु आखाणी थो ॿुधायां। आखाणी जो नालो आहे सहकार जो फल। हिकु नदी जे किनारे पिपड़ जो वण हो। हुन वण ते हिकु कबूतर वेठो हो। वण जे हेठां नदी जे किनारे हिकु माकोड़ीअ पे घुमी। ओजते ओजतो छोड़ीअ अचण सबबि हीअ माकोड़ी पानी में घिलजी वई ऐं गोता पे खाधी। माकोड़ीअ खे ॿुधंदो ॾिसी कबूतर झटपट हिकु पन पटे नदी में खणी फिटो कयो। माकोड़ी पंहिंजे अॻियां पन तरंदो ॾिठो त हूअ टिप ॾेई हूअ पन ते वेठी। पन तरंदो तरंदो अची किनारे लॻो। उन रीत हुन पंहिंजा प्राण बचाया। हूअ मन ई मन में कबूतर जा लख थोड़ा मनन लगी। हिकिड़े ॾींहुं माकोड़ी छा ॾिठो त हिकु मारी कबूतर खे पंहिंजो तीर जो निशानो पे बणाए। माकोड़ीअ वञी मारी खे पेर ते चक पातो। मारी जो तीर घुसी वियो ऐं कबूतर उॾामी वियो। उन नमूने औखीअ में सहकार करे हिननि हिक ॿिए जी जान बचाई। नसीहत: असां सभिनी खे औखीअ में सहकार करणु खपे। जय झूलेलाल।